પુલવામાં થયેલા આતંકવાદી હુમલા બાદ જમ્મુ કાશ્મીરમાં આતંકવાદીઓ વિરુદ્ધ કાર્યવાહી વધુ તીવ્ર બની દેવામાં આવી છે આના પરિણામે ચોવીસ કલાકમાં સુરક્ષા દળો દ્વારા કરવામાં આવેલા એન્કાઉન્ટરમાં છ ખૂંખાર આતંકવાદીઓ માર્યા ગયા છે જોકે આઠ આતંકવાદીઓની શોધ હજુ પણ ચાલુ છે આજે જમ્મુ અને કાશ્મીર પોલીસ સેના અને સીઆરપીએફના અધિકારીઓ એક પ્રેસ કોન્ફરન્સ યોજી હતી અને આતંકવાદીઓ સામે ચલાવવામાં આવી રહેલા અભિયાનની સફળતાની વાત જણાવી હતી તાજેતરમાં આતંકવાદ વિરોધી કામગીરી અંગે આઈજીપી કાશ્મીર વિકે બર્દીએ જણાવ્યું હતું કે છેલ્લા અડતાલીસ કલાકમાં બે ખૂબ જ સફળ કામગીરી હાથ ધરી છે આ બે કામગીરી કેરળના ત્રાલ વિસ્તારોમાં કરવામાં આવી હતી જેના પરિણામે કુલ છ આતંકવાદીઓનો ખાતમો થયો હતો અમે અહીં આતંકવાદી ઇકોસિસ્ટમને નાબૂદ કરવા માટે પ્રતિબદ્ધ છીએ તેમણે કહ્યું કે તેમની પાસે આતંકવાદીઓ વિશે સચોટ માહિતી હતી જેને કારણે બંને ઓપરેશન સફળ રહ્યા છે આ દરમિયાન તેમણે આતંકવાદ સામે પોતાની પ્રતિબદ્ધતાઓ પુનાચારો કર્યા કો એક્ઝેક્ટલી કેસે અનફોલ્ડ હુએ ઉસકે બારે મેં બ્રીફલી બતાઉંગા तो ट्वेंटी सेकेंड से जब से पहलगाम अटैक हुआ है उसके बाद से हमने कई एरियाज को एक फोकस एरिया बनाया था जिनको कि हम एक फोकस वे में टारगेट करेंगे और जैसे हमें इंटेलिजेंस इनपुट्स आ रहे थे कि जो टेररिस्ट ग्रुप्स हैं वो अब बर्फ पिघलने के बाद जंगलों में हायर रीचेज में चले गए हैं और इसको ध्यान में रखते हुए जो हायर रीचेज हैं जो ऊंचे पहाड़ों में जो जंगल्स हैं वहां पर हमारी डोमिनेशन पार्टीज कंटिन्यूसली डिप्लॉयड थी बारह तारीख की रात को शोपियां के इलाके में जो काटो हलन फॉरेस्ट है और स्पेसिफिकली कैलर के एरिया में हमारे को इनपुट आया कि एक टूरिस्ट ग्रुप वहां पर हो सकता है तो जो पार्टीज वहां पर डोमिनेशन के लिए पहले से ही डिप्लॉयड थी काफी टाइम से उन्होंने अपने आप को रिलोकेट किया उस जगह के ऊपर फोकस होके क्लोज इन हुए और सुबह के टाइम पे जब उनको वहां पर थर्टींथ uh, की मॉर्निंग को जब एक सस्पिशियस मूवमेंट दिखाई दी तो पार्टीज ने क्लोज इन करके उनको चैलेंज किया और चैलेंज करने के ऊपर जो है जो टेररिस्ट uh, है उन्होंने तुरंत फायर खोला उसके बाद एक एनकाउंटर स्टार्ट हुआ लेकिन पार्टीज ने क्लोज इन करके उनको न्यूट्रलाइज किया तो ये जो ऑपरेशन था ये हायर रीचेज में काफी ऊंचाई के इलाके के ऊपर हुआ और uh, काफी डिफिकल्ट एरिया था जहां पर इस किस्म के ऑपरेशन को अंजाम दिया गया जो सेकेंड ऑपरेशन था जो कि त्राल के इलाके में हुआ था उसका टेरेन बिल्कुल डिफरेंट है जो कि एक गांव के अंदर था तो उसी में इनपुट आई कि शायद एक टेररिस्ट ग्रुप जो है एक गांव के नाडर के इलाके में गांव के अंदर आ, कुछ टाइम के लिए सेटल्ड है और इमीडिएटली उस विलेज को कॉर्डन किया गया जब कॉर्डन लग रहा था तो एक टेररिस्ट जो है आ, उन्होंने अलग अलग घर के अंदर पोजीशन ले ली और फायर करने की कोशिश की और राजा फायर किया और उस टाइम पे हमारा चैलेंज था कि जो सिविलियंस हैं जो इनोसेंट जो वहां पर बच्चे फैमिलीज बुजुर्ग हैं उनको वहां से निकाला जाए तो पहले उनको सेफली उस जगह से निकाला गया और उसके बाद सिस्टमेटिकली तरीके से सर्च करी गई एक एक घर को और एक एक करके आ, अलग अलग जगह के ऊपर इन तीन टेररिस्ट को न्यूट्रलाइज किया गया સીઆરપીએફના આઈજી મિતેશ કહ્યું કે સૌ પ્રથમ હું આપણા સૈનિકો અને સુરક્ષા એજન્સીઓના અધિકારીઓને અભિનંદન આપવા માંગુ છું જેમણે આ કામ કરી સફળતાપૂર્વક પાર પાડી સુરક્ષા દળોના સંકલન અને વ્યવસાયિક અમલીકરણને કારણે શક્ય બન્યું છે તો હું તમને બધાને ખાતરી આપવા માંગુ છું કે આ સંકલન ભવિષ્યમાં પણ એવું જ રહેશે અને આ દ્વારા આપણે જમ્મુ અને કાશ્મીરમાંથી આતંકવાદને સંપૂર્ણપણે નાબૂદ કરી શકશું હું જનતાનો પણ તેના સમર્થન માટે આભાર માનવા માંગુ છું અને આ સમર્થન સાબિત કરે છે કે તેઓ પણ ઈચ્છે છે કે જમ્મુ અને કાશ્મીરમાંથી આતંકવાદનો અંત આવે तो इस तरीके से ये दोनों जो ऑपरेशन थे ये डिफरेंट काइंड ऑफ टेरेन में हुए हैं एक जंगलों में और ऊंची जगहों पर हुआ है दूसरा जो है वैली फ्लोर के अंदर और गांव के अंदर हुआ है लेकिन आ, दोनों ऑपरेशंस को सक्सेसफुली जो अंजाम दिया गया वो शो करता है कि सिक्योरिटी फोर्सेस टेररिस्ट कहीं भी हों उनको ढूंढेंगे और न्यूट्रलाइज करेंगे तो जिन ट्रुप्स ने इसके ऊपर इन दोनों ऑपरेशंस को कामयाब बनाया मैं उनको कॉम्प्लीमेंट करना चाहता हूं और इसको करने के लिए जो हमारी इंटेलिजेंस एजेंसीज हैं उनके टाइमली इनपुट से भी हमें आ, बहुत आ, इनको कामयाब बनाने में मदद मिली है जहां तक जो टेररिस्ट न्यूट्रलाइज हुए हैं उनके नाम आप सब जानते हैं इनमें जो सबसे जो शोपिया वाले इलाके में जो था शाहिद कुट्टे आपको पता होगा कि वो पिछले आ, दो टेरिस्ट मेजर टेररिस्ट अटैक में जिसमें कि हीरपुरा गांव के एक सरपंच को मारा गया था और एक रिजॉर्ट के ऊपर एक जर्मन टूरिस्ट को ऊपर अटैक हुआ था इन दोनों में इन्वॉल्व था बाकी फंड रेजिंग और बाकी एक्टिविटीज में इसका बड़ा हाथ था जो उसका दूसरे एसोसिएट था वो भी एक आ, आ, लोकल नॉन माइग्रेंट जो आ, आ, जो यहाँ के लेबर हैं उनको मारने में इन्वॉल्व थे तो इसी तरीके से जो इस इन दोनों जो मॉड्यूल्स को जो न्यूट्रलाइज किया गया है उससे जो है इन तंजीमों को जो है काफी झटका लगेगा और यहां पे जो है टेरर एक्टिविटीज और नॉर्मल चलाने लाने में मदद मिलेगी सो आई रेस्ट हेयर फॉर रेस्ट ऑफ द थिंग्स आई रिक्वेस्ट કાર્યવાહી ચાલુ છે ત્રાળ અને શોપિયામાં બે એન્કાઉન્ટર માં આતંકવાદીઓ માર્યા ગયા છે એક ઓપરેશનમાં ઉચા પર્વતીય વિસ્તારોમાં થયું કે એક ઓપરેશન ગામમાં થયું હતું સુરક્ષા દળોએ બંને સ્થળોએ કાળજીપૂર્વક આતંકવાદીઓને ઠાર માર્યો સેનાએ કહ્યું કે તમામ સુરક્ષા દળો વચ્ચે સંકલન સારું હતું અને કાર્યવાહીનો તેનો પુરાવો છે આ સંકલન ભવિષ્યમાં પણ ચાલુ રહેશે અમે જમ્મુ અને કાશ્મીરમાંથી આતંકવાદનો નાશ કરીશું અમે લોકોનો પણ આભાર માનવા માંગીએ છીએ કારણ કે તેમના સમર્થન વિના આવી સફળતા માત્ર મુશ્કેલ જ નહીં પણ અશક્ય હોત કૌશિક પટેલનો રિપોર્ટ ટીવી ન્યૂઝ સુરત